नमस्ते प्रणाम भैया। हमने के आज लॉकडाउन में कुछ रियाज करते नहीं जा आप लोग की कुछ भोजपुरी के माध्यम से हमने के आप एगो भोजपुरी गाना सुना जा जा बहुत लेकिन के दर्द मिलता एहसास बहुत होने के होता इतने बड़ा दारू पी पी के दिन बितावत रह जा आई जा भाव लागल हम खाते हैं। अरे दिलवा में सपना दिलवा में सपना हरे हजार काहे होला। अरे प्यार कमन चीज हो जे प्यार काहे होला। प्यार कमन चीज हो जे प्यार काहे होला। अरे काहे ना सहाला यार प्यार की जुदाई यही दिल से कोटेला दिनवा नहीं कोटेला रतिया मुश्किल से है। और कहीं ना सहाला यार प्यार के जुदाई यही दिल से कोटे न दिनवा रतिया बीतला उमिरिया मुश्किल से। और कुछ ना बुझाल रे बीनू और कुछ ना बुझाल रे बीनू और सारी काहे होला। अरे प्यार कमन चीज हो जे प्यार काहे होला। प्यार कमन चीज हो जे प्यार काहे होला।